मैं लंकापति रावण। सिमरन, मैं तेरे प्यार में लहूलुहान हो जाऊंगा। एक, दो, तीन, चार, पाँच। सिमरन, बुलाने के लिए। कहाँ? मैं तोर प्यार में दीवान। साला कैसे बइहा पगला सन करथे रे? ते कैसे करथे बे? अभ्यास। अभ्यास? हाँ। का चीज के अभ्यास? अरे, गांव में छत्तीसगढ़ी फिल्म के ऑडिशन होथे। ऑडिशन? तो? अकती जगह भाई। अरे, वो दो करे। तो चल ना भाई, अरे चल। तो तैं एक काम करबे, 17 तारीख के आ जाबे। ये मैं सुने हंव एक बार छत्तीसगढ़ी फिल्म के ऑडिशन होवत हे। हाँ, होवत हे। हाँ, हाँ। लाइन में लगे ल पड़ही ते प्रधानमंत्री के लइका हस का रे? डायरेक्ट आ जाबे। वो का है ना, जहाँ से हम खड़े होते हैं, लाइन वहीं से शुरू होता है। क्या? चाय पिया। अरे, रुक बे। चाय पियाओ का? अच्छा सुनो। हाँ। फिल्म में काम करबे, फिल्म विल्म देखे हस कुछ? देखे हैं, वाह, बहुत सारा फिल्म देखे हैं। वैसे तो इंग्लिश फिल्म ज्यादा देखते हैं। अच्छा, इंग्लिश फिल्म देखे हैं? हाँ। हॉलीवुड फिल्म के डायलॉग बोल के दिखा। डायलॉग? अरे, हो गया, हो गया। अलकरहा गोठियाथस। छत्तीसगढ़ के बारे में का जानथस? छत्तीसगढ़ के बारे में क्या नहीं जानते, बहुत कुछ जानथन ना रे। हाँ। हाँ। और ज्यादा कुछ तो जानना है ना, हाँ। तो टूरा चाय वाले देख। टूरा चाय वाला का? हाँ, राजेश अवस्थी जी के आगामी फिल्म। चाय पियाओ का? पिला रे। दे दे भाई, टूरा चाय वाला के चाय। टूरा चाय वाला।